तो नमस्ते प्रणाम करती हूँ अपने अवधि गीत 4149 पे। दोस्तों आप सब कैसे हैं? आशा करते हैं अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। और दोस्तों हम आप अयोध्या नगरी से आप सभी का दिल से प्रणाम करते हैं। और हमारी वीडियो कैसे लगे कमेंट में ज़रूर बताना। लाइक शेयर सब्सक्राइब करना। बनना गीत है दोस्तों, कैसे लगे फुल आवाज़ करके सुनना। बड़े फैशनदार बना पातर कई बाटे, बड़े फैशनदार बना पातर कई बाटे। काला काला बार लखनऊआ के कंगी, काला काला बार लखनऊआ के कंगी। झरई तियरे नाम बना पातर कई बाटे, झरई तेरे नाम बना पातर के बाटे। बड़े फैशनदार बना पातर के बाटे, बड़े फैशनदार बना पातर के बाटे। गोरा गोरा मुखड़ा लखनऊआ के चंदन, गोरा गोरा मुखड़ा लखनऊआ के चंदन। दियई धोखेबाज बना पातर कई बाटे, दियई धोखेबाज बना पातर के बाटे। बड़े फैशनदार बना पातर के बाटे, बड़े फैशनदार बना पातर के बाटे। गोरी गोरी बदन लखनऊआ के कुर्ता, गोरा गोरा बदन लखनऊआ के कुर्ता। पहिरई कोट पायंट बना पातर के बाटे, पहिरई कोट पायंट बना पातर के बाटे। बड़े फैशनदार बना पातर के बाटे, बड़े फैशनदार बना पातर के बाटे। लंबा पैर लखनऊआ के जूता, लंबे लंबे पैर लखनऊआ के जूता। चलई मस्ती चाल बना पातर के बाटे, चलई मस्ती चाल बना पातर के बाटे। बड़े फैशनदार बना पातर के बाटे।